बर सगा देखेंव, अउ सगा भी भारी। का करबे, मैं गरीब आदमी, लेकिन मोर घर कइसन सगा हे, वाह, 20 एकड़, 25 एकड़, 50 एकड़, तो मोरे मन नइ खंगे, ये अपन नइ सगा देखत रहो भैया। लेकिन हफ्ता दिन पहिली एक झन मोर संगवारी, जेकर संग में बचपन में नागपुर में काम करत रहेंव, बचपन बोले तो 14-15 साल के उम्र, त वो हा ये हफ्ता दिन पहिली आए रहिस, अउ हमर घर बेटी पसंद करके गिस, अउ आज अपन लइका ल भेजत हों कि देखे बर। मैं कहूँ, "चल भाई, हमर घर ना देखे नइ हे वो।" मैं कहूँ, "बस स्टैंड तीर जात हों, लइका मिल जाही, घर के घर के लाहूँ ओला।" ओकरे सेती निकले हों, अभी तक नइ दिखत हे, पिला कहाँ हे ते। चल, चल। हे राम, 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 राम। कइसे अउ सुन्ना लागथे गाँव ह, तो झन दिखथे। अब काला बताबे, हमर घर दादा हमर घर लड़की देखे हे। अब काकर घर जाना हे, इहाँ कोई पता नइ चलत हे। नाम ला बताइसे हूँ भुला गे, मोबाइल वोबाइल नंबर घला नइ हे। अजय, ए सियान, आ, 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 आ। का होगे बाबू? इही गाँव में रहिथस का? हाँ, इही गाँव में रहिथँव। अब कहूँ बताहूँ, कोई काम के घला नइ हे, कइसे ला? तो बताना रे भैया, जाना सुन के भी बताहूँ। अरे, मैं हा नाच गाँव ला आत हूँ। हाँ, हाँ। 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 वो का हे, परन नरंजन हमर घर दादा ह लड़की देखे गे हे। अच्छा। उनके ला? हाँ, हाँ। अब काकर घर देखे हे, का का हे, वो कोई समझ नइ आत। रोड तीर में घर हे, पता नइ बताए बा। अरे, परसों आ रही, परसों। दू झन आए रहिस का? हाँ, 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 हाँ। एक एकदम लंबा से रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। अउ एक झन बछवा से। हाँ, हाँ, हाँ। चंदवा रहिस, चंदवा। चंदवा? हाँ, हाँ। 10-12 ठन चुंदी रहिस हे, ख्याल करे हो। हाँ, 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 वही हे। चुंदी करो भैया, के ठो चुंदी रहिस हे, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। काकर घर आ रहिस हे? हमरे घर तो आ रहिस का? तुम्हर घर? हाँ। ते कोन हे? अरे मैं हा लड़की के दादा हरँव। ओहो, जाने बरोबर संगत। वाह। या, ले, खुशी रह। ता, ते कइसे मोर पाँव परे? त मैं तुम्हरे घर आत हँव, नहीं त का? अच्छा। हाँ। ओ, अरे नाना कन्हार के राई के नहीं क्या? हाँ, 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 हाँ। हाँ, अउ मैं तोला देखे बर अब बस स्टैंड में खड़े हँव। हाँ, अच्छा, दोनों, दोनों इधर बैठा हो गया। हाँ, जाने बरोबर। हाँ, कहाँ छोड़ा भी तो रस्ते पर गाँव ला। खबर करिस त बाबू भेजा तो नहीं। हाँ, भेजा तो नहीं तो तुम्हें बस्ती से निकला होगा। ले, बता, इतने खोजत रह जाते हैं। अरे, मोर घर मोबाइल वोबाइल नहीं है। हाँ, हाँ। पड़ोसी पारा फोन करी। हाँ, हाँ, हाँ। वो हमर घर बता रही थे, तुम्हर घर सगा भैया है। अच्छा। तो लड़की देखे बर कहिके। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो ठीक है ना? हाँ, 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 हाँ। चल, घर चल, चल। कोई दिन गोठियाबो। हाँ, सब बने बने ना? बढ़िया, बढ़िया। हाँ, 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 हाँ। ये दे बाबू, ये हरे हमर घर। ओ, ओ, अरे, बड़का। त एसे ढलाई करे हो? नहीं गा, घर ढलाई करबे। त कइसे छड़ बन डाले, पूरा बेसरमे पीट दे हो। सस्ता है कि? बेसन ना है भैया, वो पुट्टी हो, पुट्टी हो। सर है का? सर के नहीं, सफेद सफेद पुट्टी का है। अच्छा, पुट्टी। हाँ, हाँ, तो फिर सफेद सफेद दिखता है। मैं वहाँ का कहा था? हाँ। पिसान ला चुपर दे का? ओहो, कहूँ अंतरा, तो पिसान ला चुपर ही नहीं घर वाली में। का नाम है बाबू तो? मोर गणेश। गणेश? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ तोर दाई के? पार्वती। पार्वती? हाँ। अउ तोर ददा के? शंकर। पूरा महादेव परिवार हे तो। चलो बढ़िया हे। कहाँ तक पढ़े हस गा? मैं? हाँ, हाँ। फाइनल करेंव पूरा। कहाँ तक हमें फाइनल करे हे? पूरा फाइनल हो। तो बता दे। तीसरी में कर देंव फाइनल, जा साला। झंझट के तू हटाओ कर, कर, कर। कैसे? काम धंधा वाला आदमी। अच्छा, का काम कर सकते हैं? कौन हे? कुकरी फार्म हे मोर तो। वाह, बढ़िया धंधा हे वो तो। कुकरी फार्म, नान नान पिला लाएन पूरा। हाँ। वो डालेन, हाँ। ओकर दाना खाना खवई में। हाँ। भारी खर्चा। अरे। बड़े बड़े होगे। कुकरिया। हाँ, इतना खवात, इतना खवात। एक दिन साले अंडा देबे नहीं करे। या। ठेंगा धर के मैं फार्म में। हाँ। काले कोई मंझन ले तो दो दो अंडा नहीं पारे। हाँ। मोर पेट के घाव भर बांटू तो बोला नवरात्रि निकल गई थी। ओ, हाँ, रे। जा देखे नहीं, सब कुकरी दो दो अंडा दे रहा है। हाँ, हाँ, हाँ। एक ठन साले एक एक ठन दे रहा है। अरे। मारे चार के गुस्सा में। कुकरी ला? ओहो। सब कुकरी दो दो अंडा देथे, कैसे एक ठन देथे? हाँ। तो रोवत रोवत कथे, का करबे मालिक, तोर डर में एक ठन देहूं, काबर मैं कुकरी हंव, कुकरा हंव। बड़ा धारा देख के डरवावे तो हम बोला, कुकरा अंडा दे दी का। चल बढ़िया हे। अउ तोर ददा का काम करथे जी? वो बस घर में, बाप बेटा खाऊं का। अरे, दाई नहीं? नहीं हे, नहीं हे। ओहो। मैं हे ना, दाई ने जनम लिस, मैं जनम ले हंव। हाँ, हाँ। अउ वो हा निकल गे। अरे, अब वो सुनते बताथे भाई पड़ोसी मन हा। हाँ। माने तीन चार पांव के रहे हूँ, का कथों भाई अंदाजा। नाचे हूँ तक। हाँ, हाँ। अब मैं देखे चले कला बता। हाँ, हाँ, हाँ। अब बाप बेटा रहा ना। ले चल। बने खेत खार होही। हाँ, हाँ। हाँ। वो कर रख दे गाड़ी में। अच्छा। कोई लेगे वेगे मत पीछे। गाड़ी में जी? हाँ, हाँ, हाँ। अरे, का गाड़ी में? फ्लाइट का। वाह। फ्लाइट में यार? हाँ, हाँ। ये काला की तो फ्लाइट? हेलीकॉप्टर का। ओहो। बात कर मारे। फिर खड़ा कर रख दे। घर भी नहीं रहते। वाह, वाह, बड़ा का घर भी नहीं लावे। पहले ज्यादा छत में डाल देते हो तुम्हारा। तो खैर, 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 खैर। का तुम्हारा घर मम्मी पढ़े लिखे बढ़िया? पढ़े लिखे, पढ़े लिखे, वो पूरा फाइनल वाइनल करे हे। अच्छा? हाँ, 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 हाँ। अब मोर तो देखे हे, हाँ। तलवा जरा छोड़ दे के हाँ, हाँ। देखा तो मोर हाल लगा। हाँ, हाँ। अब हमारा के तो दुख नहीं पाए। तू लोग पूछा तो खेत खार नहीं पाए। खेत खार ला। 3 एकड़ हे। 3 एकड़? हाँ, हाँ। बढ़िया हे भैया। 3 एकड़ हे, बढ़िया। बढ़िया मोर बेटी राज करे। हाँ, हम तो आधा एकड़ वाले हैं। हाँ। वो तो हमन बाप बेटा हवन। वाह, बढ़िया डबल फसल हुआ तो। 3 एकड़ हे, अभी 2.5 एकड़ भर रही हे। कहाँ ला के ठकर डाल दे। आधा एकड़ ला बोवत खात हन। हाँ, हाँ। हाँ। सब फूल हे कहाँ? बोर और बढ़िया पानी वानी होही। दू ठन बोर हे का? वाह, वाह, भक्कम पानी हे क्या? हाँ, हम धुर्रा उड़ा दोनों भाई भाई साल। पड़ोसी घरे पानी पलोवत हन त दियत खात हन। अरे। ए हाँ, ले गा बोला, मकान तन शांति उल्टा झांक दिस साल। बोर ला। ओहो। हम चाहे गा। गरु गाय। 11 ठन भैंसी हे। भैंसी 11 ठन? ओ, तो फुल डेयरी, डेयरी होही, फुल डेयरी। नहीं, वो घर रखे हो माने साहब। अरे? 11 ठन भैंसी। पर तो पूछ मत गा। हाँ, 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 हाँ। इतना कमैया लइका, इतना कमैया लइका हे। अरे? हमर घर आधा एकड़ खेत हे नहीं। हाँ, हाँ, हाँ। तो दाऊ हर देखा नहीं थे। हाँ, हाँ। ओकर घर ट्रैक्टर आ गए। हाँ, हाँ, हाँ। तो परहा लगा दिन में हमर घर के ट्रैक्टर ले लेगी का दे। हमर घर बेटी जाथे, उतरथे खेत में, अपने मतई कर देथे। अरे बाप रे। आज तक कमैया। हाँ, हाँ, हाँ। ये अभी नवरात्रि होइस ना। हाँ, हाँ, हाँ। 9 दिन के नवरात्रि में सात आठ जगह दुर्गा माड़े रहिथे। हाँ, हाँ, हाँ। सब जगह भंडारा, एक एक दिन, एक एक दिन। हाँ, हाँ। मोर बेटी बुलाए, नोनी चलना ते हाँ। चल के भंडारा रंगे। अरे बाप रे, भैया, इतना कमैया, साग ला रांध के भात ला पसाथे, भात ला रांध के तो सलाद ला काट डालथे। अति कमैया ना। अरे, ले, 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 ले। भारी कमैया। मोर वइसने ते दादा, मोर घर ला संभाले। ओला ते हाँ, एक गंजी धरा दे, हाँ। जा नोनी, एक गंजी पानी लागे दे। हाँ, हाँ। तो लाइन लगे रही ना पारा भर के, एक गंजी बताओ, 10 रुपया गंजी भर दी। ओहो। इतना हम तो भर बोरिंग चलाते हो। वाह, भारी हे दादा। हाँ, हाँ, हाँ। मोर वइसने ते दादा। भारी कमैया। अब का नाम हे? मोर लइका के? हाँ। बिजली। बिजली? हाँ, हाँ। अब अभी कहाँ बिजली हे? अब तुम्हर घर के फोन अइसे, हाँ, हाँ। बुलाए रहिस पारा वाले मन। हाँ, हाँ। आज दशहरा मारबो अउ रावण वाला, ओकर बाद वो भंडारा कराबो, खाना वाना खवाबो कहिके। अच्छा। तो मत जा। आज तोर बर देखइया आथे नोनी, हाँ। आज घर में रहा। जैसे कि घर में रखे हो, हवे बिजली दी। ऐसे का? हाँ, तैयार हो के। जान वाला के देखो बिजली ला। ते बताओ तो सो कमाल, कमाल, साले लोग तरतरी साले बिजली देखे। जान वाला के जल्दी देखो बिजली ला। वो तो जा, अब तो यार हो के काकन बच्चा ले लेके छोड़ा। वही पहले बता के अस्सी पानी के आधा दर्जन केरा लाए थे। ओहो। दूसरे आधा सौ में। कहीं कुछ उधार के नहीं लाया क्या? हाँ, भारी कमैया मोर दादा, दू चार झन ले के संगवारी की। हाँ। मैं का तो तोर तो संगवारी, सब। अउ ओसने के नहीं, हाँ। हाँ। ये मन तो आजकल के लइका मन। चला आ बेटी, पानी लेके आगे सगा है ना? हाँ, चला, चला, चला। बिजली देखो, बिजली देखो, बिजली देखो। ए, बेटी, वो दे, वो दे, तीन पानी दे दे, बेटी, सगा है। अब पाँव पर लेबे ना? हाँ, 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 पाँव पर लेबे। हाँ, ले ले, पाँव पर। पाँव पर ले। ये कौन है? हाँ? ये कौन है? ये कौन है? यही दादा बिजली का, मोर बेटी। यही बिजली? हाँ। ये खुदे बगल लाइन में हालत। कैसे की सब लड़का रहा? मैं बता तो ना दिया पहले आता कहाँ? यहाँ बिजली। भारी कमैया ले बाता। आज ले मैं समझ देखे दादा। यहाँ कितने हाँ हो, हमें कैसे चुप पे खड़े हैं? और ये कैसे हालत में रख ले बाता? शुरू से बचपन से उतरे हैं, गाँव कमैया लेके। तो ये नान के तो पथरा नीचे पक गए थे। अब हम दाई, डबल हो जाते हैं। हम दाई ददा कतना उपाय करे हो तो हम जानता। बड़े के बोल्डर में लग गए। का 9 दिन के भंडारा रहे। और बड़े बड़े का नहीं आते भंडारा में। कोई नहीं खोवा खोवा के करीब शुरू बाड़ी तक ना कुछ नहीं करे। मैं नहीं सुना। कमाते भैया, क्या वाला पूछे? फालतू, फालतू। अब ये कचरा कपड़ा सिला भी, ये खुदे फ्री नहीं है, एकदम खाए खाए। कौन है बाबा? वो दिन आ रही थी सगा दू झन। हाँ। तो देखे बर आ रही, 100 रुपये धरा गे हे। हाँ, हाँ, हाँ। ओकरे लइका है, वो तो देखे ला, तो समझी हाँ पर ही लिया। एक एक झन बाबू। हाँ, हाँ, हाँ। ऐसन छोड़वा वाला का नहीं बाबू। छोड़वा वाला कहा? मोर ले गए के रहते हवा। तो किसकी बनी है तो तेरा दे। मैं चुप पे खड़ा हूँ। बिहाव करी ऊपर से नहीं ले गया। कंडक्टर है वो कहाँ है? पूरा उधर उधर कर रहा है, गिरे के। डिग्गी में डालो इसको पहले बता। फटफटी में लेके लागू लागू। ते काबर बोलत हस गा? तोर ददा गे हे, पैसा दे रहा, पसंद करके गे हे। अब कोई नहीं कहा है। तो अरे मोर ददा देख के गए। हाँ, तोर ददा। अब मोर ददा भी आगू रहते तो देखते थे। आओ देखिए। आओ देखिए। आ देखो, लंका धान ऐसने हुआ है। और कहाँ हो जाते भगवान का बात नहीं। हाँ। ए बिजली, खेत खार जाथस वो? वाह, हम तो हमर घर के नहीं, पूरा एक एक भर कमाथन, ना बाबू? हाँ बेटी। हाँ, कतिकन कमा डरत हबे? वाह, हम तो पूरा खेत का एक एक भर कमा डरथन, ना बाबू? हाँ बेटी। अब बने भात साग ला रांधथन। वाह, हम तो ना, अभी गाँव में जाना होई थी। हाँ, हाँ, हाँ। हाँ बेटी। ओहो, कोई नहीं घर में भात ला रांधत रहे, बसिया के ऊपर मत खपा। भैया भंडारा रांधत ले बाबा। त मोर गोड़ हाथ से पग के नहीं बिजली जाबे ता? हाँ? बखान के? नहीं बखाने भैया, आओ की, आओ की तो। हाँ, किसी? हाँ, हाँ। ये बड़ा समस्या है, समझ नहीं आते भाई, एक आध कन गलत नहीं रुके। ये है हमेशा हाउस की कोई देखा रुकथे का सीजन के अंदर? नहीं, अभी थोड़ा कम है। हाँ, हाँ। गर्मी है ना, हाँ। तो ठंडा सीजन आथे ना, हाँ। त थोड़ा अउ बाढ़ जाथे। ओहो, अउ बाढ़ जाथे? अउ बाढ़ जाथे थोड़ा सा। ये तो अच्छा नहीं, फेंक के फेंका दे। जाड़ के दिन में ना कांपे रहथे गोड़ हाथ का, थोड़ा बाढ़ जाथे। एकर सन मैं कैसे बिहाव करों, ले बता बता। ना मैं मड़वा नहीं गड़िया सकों। हाँ, हाँ। वाह, डारा पाना मड़वा गड़िया, सब छीही नहीं कर दी दादा। स्क्रिप्ट पे बाढ़ नहीं थी। नहीं, पाक नाच नहीं सके कोई, ये खुद घुमा दी सब ढंग। सब समझ के सब तो ठीक है, है बा? हाँ, हाँ। अब अतिक कान हालत हे, मुंह कान घला बने हे करूं। अब तिही को क्या रे भैया, तिही बने देख, बरस ले। तोर लइका हुरा कोनी में कौन हमार लइका हे, हम रोज भैया हमार बर रांधथे, पानी भरथे, हम तो जानते हैं भाई। हाँ। हमार उमर हो गया, एक जन दोनों को बाप बेटी के साथ, हाँ, सब हाँ। काम करते हैं हमारे घर के। तो ले ना, कर ना, तो मैं कैसे कही तुम मुंह दुखा रे का? ये गोठियाना का ले ना। ये गोठियाओ, कहीं गोठियाना का? तो बिजली, हमार घर जाबे तो बने, कमाबे धमाबे नहीं। हैं? हाँ, तो कैसे कमाबे ले, कैसे हालत है तुम्हारे ध्यान से। ले तो बिहाव हो गई, ते दीदी मन का चल, तू कहाँ है बहू हो? ये मुँह ठीक। साले मरे बिहान हो जाओ। ओकर मुहाटी को छोटे तुरंत खनवा लागे, बिजली डाले के बाद। ओहो, यहाँ बिजली भगवान। ए नोनी, अपन जान के गोठिया, सो जाओ तो सपना उपना देखाओ थी, वो तब ओकर मुंह जुड़ा ही। ले वो दे, वो दे। अरे बाप रे! ओहो, एक कन भगवान डोला दिस। मुंह कान सब बने गौकी। आहा, एकर इलाज हो सकती है। ये जंतम में 5 बजे बांध के खड़ी कर दे। तो कोई पुतला उतला दे, वो जंतम ले बांस में बांध लो। अरे, ते कैसे करहूं गौकी, मैं घर कुरिया में ले सब मारे बिहान है। अरे नहीं भैया, सब बन जते का हो तुम्हें? हम ये लेके आएगा। ये हम बोलो घर में दुख ऊपर दोहरा साला। ये का बोले, एकर गोड़ हाथ कभू खाली नहीं रहा। हाँ। सब कामे कर देते हैं। वो गीत के काम चालू। हाँ, वो दे। ओहो। काम में लगे। ये तो घर में ले घुन तीन चार किलो टमाटर 3 मिनट में पीस दी थी साला। ये खुदे आटा चक्की कम नहीं। ओहो। तब मैं जयमाला कर सकता हूँ, मैं नहीं करूँ दादा मड़वा खड़वा बिहाव, और मड़वा गड़ियाबे, चौड़ा गड़िया ले दादा, मैं वहाँ बहिरी में रहूँ। एक दिन मोर बेटी सात भंवर बिहाव होथे, वो कई भंवर घुमा दी दादा, वो नहीं लक्ष्मी भी कर दी। ले भाई, तो जैसे मर्जी है, जैसे मर्जी है, चलो। मैं जयमाला करहूँ। हाँ, ले चल, जयमाला कर। अब मैं ह का बर हार वाला लाय हती ही धरब। लेगी जाओ का? हैं? लेगी। हाँ, बेटी, एकरे संग बिहाव करबे। नहीं करस तो, ते तोर घर में हाला कर ले जा। वाह। सुसु मुसु काट दिखेगा। सुसु मुसु काट। अभी नहीं बने बेटी वो। वो लोग लेकर आते तो बनाते नहीं तो। हाँ? हम तो संग बिहाव करे बर पाबो, फेर हम आलू साग ला नहीं खान, ना पाबो। आलू साग ला नहीं खा? अब पाँच बोरा घर में लाग रखे ते तोर ददा खाही। ते ददा बदा तीन असर कहूँ हाँ। त ये राती को हम नियम बता दे, सेला नहीं खाऊं, वाला नहीं खाऊं, वाला नहीं खाऊं, कथे। अपन आदत ला बताते भाई, बोला ठीक नहीं ये लगा। खुदे ये हालत में कि लेगी जात हो, रानी का डिमांड कर दे है। मिलनी रस्ते को पे ऐसे में मैं जाता नहीं। वाह। मैं पढ़ के हमको कहा था। ए बाबू, हाँ। मैं बिहाव में जाऊँ तो नहीं खिसियाही बाबू। नहीं खिसिया, नहीं, नहीं खिसिया। मार के छोड़ूंगा। बाबू, मैं नहीं करता, ना बाबू। ये काला मारो बेटू, तो साका वाका बिंदा सब तोर बोरो हो गए। अबे गाल हम तो परी नहीं, ऐसी होती से सब कटोरी कटोरी छीन होती। चल, चल, एक बार। हाँ, ले। ले बेटी, ले, हाँ, ले, ले, ले। मैं ये साले हैं, 15 दिन लाग नहीं गए। अरे, बात कर तो खड़ा, ये चार पाँच जन तो डरो मत, अब मोरो मोर साले छोटे हो जाती, इधर के काम नहीं करता। अब ले, ले, तुम्हारा बिहाव करने, तुम्हारा साला बिहाव करती। ले, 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 जल्दी करो। हाँ, ले चल। बढ़िया है बेटा, चलो अब दोनों को दूधे खा, दूधे मैं माला डारा के हफर गयो दादा मैं। अब ये कैसे करबे गा? ता बिजली, तोर पापा के पापा। हाँ। ले, ले निकलबो को धीरे बने। हाँ, हाँ, ले बेटी, खुशी आ गई। बढ़िया है। गुड़ पानी ला, गुड़ पानी पिया दे, विदाई दे पिया। गुड़ पानी पिया दे का? हाँ। वो साले गुड़ नहीं खाते। ये नींबू शरबत हरे पिया दे। मैं पियाऊंगा। तो मैं पिया? भाई मन पियाथे का दादा तोरे पियाही। कोई मत पिया, साले नहीं पीते थे। ले चल, ले, ले गेला, बड़े बड़े रहू ना। हाँ, हाँ। हाँ, बढ़िया, बढ़िया रहू। हाँ, हाँ, हाँ। ले ना, ले ना। हाँ, ले हाथ में धर के ले। हाँ, ले रावण मरिस हे। हाँ। आज बा। हाँ। ले काली आबो हम जाबो। हाँ, हाँ, ले चल, ले हाथ में धर। मैं जाऊँ बाबू? ले जा ना। जाथे बेटी, जाथे हो। अरे, अब चल, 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 अब चल, तो घर द्वार हो गया। ले, ले। ले जा, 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 ले जा, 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 बाबा, ले जा, ले जा, ले जा। चल ना। ले जा ना जी, ले जा, ले जा, ले जा। ले घर के, ले जा, हाथ में धर के ले। ले जा, ले जा। देखा, खाना ले जा। डॉक्टर चला लेगा छोटा, ओला चल, ओला चल। ले तो बाबू, हाँ, तो बाबू काबर गलत से ना चल दी। ले, मैं रांध के खा लूँ, मैं रांध के खा लूँ। नहीं जाने। ले, वो तो बाबू को भात दे दे, जब चल, भागा, भागा। देख, अभी ते जा, मैं कल जो आ रहा था, मिठाई धर के हमको बोलना, हाँ, मिठाई धर के हमको, ले, ले। जाके दे। ए गा, जा लोगन को 5 रुपये भजिया ला दे, सब मांगू। ए, हाँ, तो अच्छा। अब मैं ना, मैं तुम्हारा बम बैठा के, किसके साथ?